तनी जी अगर रुक तोरले बेते बाउरी तोरले कुतारब एक झोरा भर गइल एक झोरा भर दे औरी अरे क्यों देखे तो एकदम सोचे कि एको गत बाकी ना छोड़ी जतिए ना छोड़ी एकदम सारा ढोंगिया पे जाता नहीं ना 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 उतर जल्दी उतरी रहुआ अरे ला रे रुको झाड़ ले बेते ये जी केहू आई न तो एकदम कहते न कि नौ नतीजा ना छोड़ी अरे सड़िया में कुछ बांध ली है एक ऊपर तो चोरी ऊपर से सीना जोरी आई बाप के माल बा बाप के राज बा आई उतरब बिना उतरब एके दिन चोरी कइल जाला उतरी जल्दी उतरी एक झोरा भर गुलबा ना चाहिए के बा दू बेकत बनी जा हिला ले बेते बका बका मत कर अरे उतरी जी रुकरी दूसर की डोरिया पे जातो नहीं ना रे उतरी तो अब एक झोरा हो गइल बा उतना खातिर तेल मसाला चाहिए तेल मसाला चाहिए ना और दे दहली दूसरे तेरे ससुर गांव पहुंचा दे काय खातिर और तोर गांव में पहुंचा दे ना रह दे दूसरा दिन आई चल उतरी तो दूसरा दिन धारा जीव तो आज मौका मिलल बा आज होइए न गोल बन सब बारात करे सब दुपहरिए में अपना अपना घरे सुतता तो रवा लिया कैल बे हमरा के चोरी करवावे खातिर अरे बारात करे गोल बन सरी अभी आइल नहीं खसो उतरी जल्दी तो रुक रुक तोर अरे ओ मत तोरी अरे रुक रे आई किराय आई रहुआ अरे हो जाना तकन के त आवत एगो जी ये आवता रे हो देखी ना देखी हुए हमरा को ठीक कर दे के आवता ताकि देखी हुए होने ले हुए लोग कितने खेरा हुआ के आंखों की आलू हो देख देख झोरा भर गोल ओ धवे बा अभी कहतिया कि हट ना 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 चल चल तो घर चल का अरे रुक है ढंगिया पर चढ़ जा अरे ना जी अरे पगल चढ़ के और कहते न कि घर चली पगलाई भी का तू कुछ का सबूर संतोख होला ठीक ना मार सेठिया के लेके फिर कहता नहीं तो भर दे झोरा भी खालिए झोरा बा कहते कि झोरा भर गुल बा ना चल ना चल हुने लकन के था होता हाला सुनता अरे के हुना रे ना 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 तो ले लिए ना ना हम साड़ी में मिला ले चलो चलो अरे तोर गांव पहुंचा दे कुछ हुआ हमर गांव में ओ जैसे रउआ काम करते वैसे हमर गांव जो जौन गौ रउआ काम करते ना त हमर गांव होता मत आई छी वो पगली कत मत छ हरा हुरी जे करब हारा कतन कतन चुपचाप तू देख बटोर चुपचाप बैठ के तो ना चली चुटिए से काट तन फेरी तो मत चढ़ी ठीक ना रह दी चल रुक एक झोरा भर जा दे उ भर गुल तन हो जा धइले बनी होए हो बाउरी अभी ना उठोलिया का ना हो बाउरी होता ना बे 5 किलो जबा एकदम हमरा के डाह देबू डाह का देले बनी अभी के देख ले त का हो जाई चल आओ हैं